ভাষাইকে বই নাম্বার 6 দেখা শুনা আর জীবনযাপন কারা ভিতরেকের কথা। जोहार सांगी माने आवा दुनियाकेर सबसे बड़का शिक्षकेर संगे इबार साक्षाৎकार। ই বাড়কা শিক্ষকের নাম যিশু খ্রিস্ট। कैसेट सुनबा और छवि देखबा, जखान बाजना सुनबा तखान पाताई उल्टाबा। आवा हमनी शुधु कारिला। ছবি নাম্বার 1 यीशु হামনিকের শিক্ষক। এইঠিনা यीशु খ্রিস্টকের একটা ছবি। এই সব আবদিনমানকে ও ভগবানকের বিষয়ে কাহাতে। ভগবান যে একমাত্র সত্যে ভগবান, যে হামনি সব মানকে সিরজালেই। यीशु ভগবান ঠিনাসে আয় রাহেই, সেইলে উ উকার বিষয় সব জানাত রাহে। ভগবান সব আবদিন কে ভালোবাসেলা, কিন্তু পাপ আর অন্যায় কামকারকে আবদিন ভগবান ঠিনাসে দূর হে ছো হয়ে গেল। यीशु आदमी মান ঠিনা গপ্প কাহাতে যে কানিয়ার ফির উকার ঠিনা ঘুরকে যাওয়াল যায়লা। यीशु যে সব গপ্প কার রাহে, হাম উকার ভিতরে কয়েকটা গপ্প কাহাবো শুনা, তাহলে তোহ সাথে ভগবানকে জানে পারবে। ছবি নাম্বার 2 দুইটা ঘর। এটা লিখাল হয় মথি 7 অধ্যায় 24-27 পদনে। এই ছবিকের ঘর সম্পর্কে ইসু একটা গপ্প কার রাহে। ই ঘর পাখনাকের উপরে তেয়ার কারাল রাহে। ইকার ভিত্তি খুবই শক্ত রাহে। যখন তুফান আউই তখন ঘর নাই লুড়ি বা নাই গিরি। দোসরা ঘর বালুকের উপরে তেয়ার কারাল রাহে। যখন তুফান আলে তখন ঘর গির গেলি। দেখা একটা বান সে ভাষায় যাতে। यीशु कहले जे आदमी पाखनाकेर উপরে ঘর তৈয়ার কার রাহে ও বুদ্ধিমান আদমি। হামনিকের জীবনকেও শক্ত ভিত্তি উপরে গড়েক লাগি। হামনিকের জীবন সে শক্ত ভিত্তি হওয়াতে यीशुকে বিশ্বাস করে আর यीशुকের শিক্ষাকের বাধ্য রাহেক। ভগবান সম্পর্কে শিক্ষাকের বাধ্য রাহালে হামনিকের জীবন কখনো ধ্বংস নাই হুই। হামনিকের জীবন মে যখন ঝড় কষ্ট সমস্যা হুই তখন হামনি শক্ত সে রাহে পারব। ছবি নাম্বার 3 ইঞ্জোর দেখাইলে। এটা লিখাল হয় মথি 5 অধ্যায় 14-16 পদনে। দেখা এই ছবিকের আদমি মানকে হাত সে দিয়া হয়। একজন আদমি হাতকের দিয়া উল্টাকে ধারলে, যেন ঘর মে আন্ধারকের ভিতরে শোভে মানকে ইঞ্জোর দেবে পারে। আর একজন উকার দিয়া একটা বোলকের নিচে রাখলে, বোলকের নিচে ইটা কোনো ইঞ্জোর দেবে নাই পারেলা। শুনা यीशुকে জাগাতকের দিয়া কাহেক হওয়েলা, কারণ ও ভগবান ঠিনা যায়েক ডাহার দেখাওয়েলা। यीशु আদমি মানকে কাই রাহে যেন তুহনি একজন আরেকজনকের দরকারে দোসরাকেও সাহায্য করে। যখন হামনি দোসরা মানকে সাহায্য করিলা আর यीशुকের কথা উমানকে কাহিলা, তখন উমানেও ভগবান ঠিনা যায়েক ডাহার খোঁজকে পাওয়ায় না। হামনি উমান ঠিনা দিয়ানিয়ার হবেই। হামনিকের জীবনকের ভালো কাম উমানকের यीशुকে বিশ্বাস করে সাহায্য করে। দোসরা আদমিকেও দিয়া দেখে দেওয়া। ছবি নাম্বার 4, প্রতিশোধ। এটা লিখাল হয় মথি 5 অধ্যায় 38-42 পদ মে। দেখা ইঠিনা একজন নিষ্ঠুর রোমিও সেনা একজন জিহুদি আদমিকে মারাথে। সৈন্যটা আদমিটাকের পিন্ধাল মানকেও লেই লেলেই। উ আবদিন কা কারি? ইসু আবদিন মানকে শিক্ষা দিলেই, যে মান তুহনিকের প্রতি অন্যায় কারবায় উমানকের প্রতিশোধ না লেওয়া। যদি কেউ তোর একটা গাল মে থাপড়াই, উকার দানে দোসরা গালকেও দিয়ে দিয়ে। কেউ যদি দোসরা মানকের ক্ষতি করে, উমানকে শাস্তি দেওয়া উচিত, এটা ঠিক। কিন্তু কেবলমাত্র ভাগবানে বিচার করেলা, উ জানেলা কে প্রকৃত দোষী। যে মানে দোষী, ভাগবান উ সব মানকে শাস্তি দিবি। উ উ মানকে জি কে রাহাতে বা মোরেক পাছে যায় যুগ নারাকের শাস্তি দিবি। যদি হামনি প্রতিশোধ লেওয়াক চেষ্টা করবেই, হামনি ভগবানকে দুঃখ দিবিলে, উকার বিরোধ মে পাপ কারিলে। যে মান হামনিকের অন্যায় কারায় না, উমানকের শাস্তি ভগবানকের হাতে মে छोड़ देব। ছবি নাম্বার 5, ভগবান টিনা বিনতি কারে। এটা লিখাল হয় মথি 6 অধ্যায় 5-15 পদ। ই ছবি মে হামনি দুই জন আদমি কে भगवान टीना विनती करे देखे पावा थी। एक जन आदमी डहार में खड़ा होए के लंबा विनती करा थे। ऊ खोजेला आदमी माने देखुक और उकार प्रशंसा करुक। ई हुआ थे एक जन भंड आदमी। भगवान ईशान विनती के उत्तर नहीं देवेला। यीशु कहले जे जाखान हमनी विनती करबे ताखान गोपन जगह में जाबे, दोसरा जान के দেখা যে উকে নিজেকের ঘাড় ভিতরে যে ঠিনা ভগবান ছাড়া আর কেউ উকে দেখে নাই পাবায়, সে ঠিনা উ বিনতি কারাথে। ভগবান সাঙ্গে কথা কাহে যায় নম্র আর আন্তরিক ব্যবহার কারাথে। ভগবান ঈশান বিনতি শুনেলা আর উত্তর দেবেলা। বিনতি মে হামনিকে অবশ্যই ভগবানকে প্রশংসা কারেক লাগি। হামনিকে অনুরোধ করে পারিলা যেন উ হামনিকের শয়তান পাপ আর মন্দতা সে রক্ষা করেলা। দোসরা মানলে হামনিকে বিনতি কারেক লাগি আর রোজ দিনা হামনিকের যা কিছু দরকার সেটা ভগবানটিনা মাঙ্গেক লাগি। ছবি নাম্বার 6, ভগবান সিরজাক দুনিয়া মে মন্দতা। এটা লিখাল হয় মথি 13 অধ্যায় 24-30 और 35-43। ये छवि में जे आबदिन माने हाय उमर নাই ভালো খারাপ আবদি। जोताल खेत में उमाने आगाछा लगावा थाय, कारण उमान ई खेत केर मालिक केर বাইরি रहाय। खेत केर मालिक ई आगाछा साफा करले পাথার নে, কারণ ইকার সাথে ভালো চারাও নষ্ট হয়ে যায়। উমানকে পৃথক কারেলে উকে ফসল উঠাকের সময় পর্যন্ত অপেক্ষা কারেক লাগে। भगवान खेत केर मालिक नियर ई दुनिया में भगवान भालो आबदिन केर भितरे शैतान खाराप आबदिन रोपलेई, किंतु जखान समय हुई तखान यीशु और आवी। जेमान भगवान के विश्वास कराय ना, उके अनुसरण कर के चलाय ना, उमान केर भितरे से शैतान और खाराप आबदिन मान के बाज के दोसरा कारी। खाराप आबदिन मान के उ नाराक आगुन में बीग दिवी और जेमान उके अनुसरण करलाय उमान के जायजुग साराक में भगवान संगे बास करेले हुड़ियावी। छवि नंबर 7, भगवान केर बेटा। এটা লিখাল হয় মথি 18 অধ্যায় 1-6, 19 অধ্যায় 13-15। देखा एक दिना कएक झन आदमी उमन केर छाउमन के यीशु ठिना लेके आलाय। ऊ यीशु केर चेलामान खोज रहा है यीशु जेन उमन के छूक और उमन ले भगवान ठिना विनती करुक। यीशु केर चेलामान छाउमन के कुदेक चेष्टा कर रहा है। यीशु चेलामान उपरे असंतुष्ट होय के कहले छाउमन के हमार ठिना आवे देवा, कारण साराग राइज ईमान नियार आदमी मान केर। यीशु उकार चेलामान के आरो कहले যদি তুহুনি বাদলায় নাই হবা আর ছাউমান নিয়ার নাই হবা, তাহলে কোনো নিয়ার সারাগ রাজ ঢুকে নাই পারবা। কারণ যে মান বালাক ছাউয়ামান নিয়ার নিজে মানকে নত কারায় না, সেহে মান সারাগ রাজকের অধিকারী হওয়ায় না। ছবি নাম্বার 8, হেরাওয়াল ভেন্ডো। এটা লিখাল হয় মত্তি 18 অধ্যায় 12-14। ই ছবি ইসুকের কাহাল একটা গল্প বুঝাবাতে। একজন আদমিকে 100 ভেন্ডো রাহি, উকার ভিতরে একটা ঘুরতে ঘুরতে হেরায় গেলে, সেইলে উ আদমি দোসরা 99টা ভেন্ডো রাখে ওহে ভেন্ডোকে खोजे जाय रहे। ऊ जखान उके खोज के पाले तखान उकार खूब आनंद होले। उकार एतना आनंद হয়ে গেলেই যে সব মানকে হাকায়কে কাহালেই যে 99টা উকার নাই হেরালেই উ মানলে উকার এतना आनंद নাই রাহে। ঠিক তাইশানে ভগবান নাই খোঁজেলা উকার কোনো ছাউয়া শয়তানকের অনুসরণ কারকে হেরাউক। ইসুকে কাহাল হয়েলা ভালো ভেন্ডো চারোয়া, যে হেরাল আদমিমানকে খোঁজকে রক্ষাকারে আয় রাহে। ইসু আবদিনমানকের পাপ শয়তান আর যায় যুগ মোরেকসে রক্ষা কারেলে নিজেকের জীব উৎসর্গ কারে রাজি রাহে। ছবি নাম্বার 9, দোসরামানকে ছামা কারেক। তা লিখাল হয় মথি 18:21-35। শুনা একদিনা একজন রাজা দেখলেই উকার দাস মানকের ভিতরে একজন ঢের টাকা ঋণ হলেই হয়। এই দাসকের ঋণ শোধেক কোনোই উপায় নাই রাহে। সেইলে রাজা উকে উকার পরিবার সহ উকার কিনাল দাস হোয়েক কাহালেই। উ দাস রাজা ঠিনা দায়ামাংকে কাহালেই আর থরেটা সামায় দে যেন হাম উ ঋণকে শোধে পারি। উ দাসলে রাজাকের দায়া হলেই আর উ উকার সব ঋণ क्षमा कर दिले। किंतु देखा ई छवि में का घटा थे। दासटा बाहरे जाए के थोड़ेटा ऋणी आबदिन के धार के आनले और उकार घेंचा चिपके उकार सब टाका परिशोध करे कहाले। से आदमी तखने टाका परिशोध करे नहीं पारले, काई उके जेलखाना में बंदी करके रख ली। दूसरा दासमान ई विषय राजा के कहलाए और राजा इतना राग कर ले जे ऊ खराब दास के चिरकाल ले बंदी करके रख ली। भगवान हमनी के सब पाप अन्याय क्षमा करी, किंतु जे मान हमनी के विरोध ने अन्याय कराए ना उमान केও हमनी के क्षमा करके लगे। छवि नंबर 10, भगवान केर पुरस्कार। এটা লিখাল হয় মথি 20 অধ্যায় 1-16। একদিনা জমিদার কয়েকজন আদমিকে खेत में काम करेले लागली। ऊ ईमान के सारा दिन केर काम ले एक सिकी पैसा देवे के राजी होली। दिन केर शेष में ई आप दिन माने बेतन ले आलाय। किंतु देखा का आश्चर्य, जे आदमी दिन केर शेष में काम ले आली उके आगे बेतन देली। ऊ केवल कয়েক घंटा काम कर ली, किंतु गोटा दिन केर बेतन पाए गेली। दोसमा आबदिन मान आधा दिन काम कर लाए, दूसरा आदमी गोटा दिन काम कर लाए। ऊ मान लेও सबे एके बेतन पालाए। जे आदमी माने गोटा दिन काम कर रहा है ऊ माने बागरा बेतन नहीं पालाए, काई के अभियोग कर लाए। किंतु ऊ माने सभे जैसन भावे राजी हो रहा है सेहे भावे जमीदार उमान के पूरा एक दिन के बेतन दे रही। यीशु शिखाले जे भगवान इरकम, भगवान सभे समय न्याय्य किंतु ऊ सब समय दयालु और उदार। जे मान यीशु के अनुसरण कराय ना ऊ सब मान के जाय जुग जियान देवी। ई जाय जुग जीवन भगवान केर दान, इटा उपार्जन कराल नहीं जायला। छवि नंबर 11 तैयार राहेक। इटा लिखल है मत्ती 25 अध्याय 113। যিশু ই দাস ঝান ডিন্ডা छुड़ी जे माने एकटा बिहा केर भोज अपेक्षा करत रहा है। ई मान केर विषय गप्प कर रहे। ई मान केर भीतरे 5 झन रहा है बुद्धिमान, किंतु जे 5 झन के ईठिना देखल जाते ऊ माने रहा है बोका। हठात माझराती बार आले बुद्धिमान छुड़ी बोरले तैयार होए के रहा है। ऊ माने दिया बार के बोर के संगे भीतरे ढुक गए। बोका छुड़ी मान के दिया में तेल नहीं रही, सेले उमान के तेल किने ले जाय खोले। जाखान ऊ माने तेल किने गेलाय ताखान दूरा मुंधाय गेले। ऊ माने आय के चिचियाय के दूरा खोले कहलाय, किंतु बर उत्तर देले नाही हम तुहनी के नहीं चिन्हिले। यीशु एखान साराग में किंतु एक दिना हठात आवी। जे मान तैयार रहा है ऊ माने सब मान के उकार संगे जाय जुगले साराग राज में बास करेले ले जाई। उकार आगमन ले तैयार रहा, हमनी नहीं जानिला काखान उवी। छवि नंबर 12 यीशुले अपेक्षा कारेक। मत्ती 25 अध्याय 17-30। यीशुकेर पुनरागमन ले तोय का भाবে तैयार रहाबे सुन। ई छविकेर धानी आदमी दूरे जायक पाछे घूर के आवाथे। ऊ जखान बाहरे रहे उकार चाकरमान के उकार थोड़ेटा टाका काम ले व्यवहार करेले दे के जाए रहे। एक जान पाए रहे 5 टाका, व्यवसायकार के और 5 टाका लाभ कर ली। और एक जान पाए रहे 2 टाका, ओहो व्यवसायकार के प्रभुले आरो 2 टाका लाभ कर ली। जखान ऊ मन के प्रभु घूर के आले ऊ मन के पुरस्कार देले, किंतु दोसरा चाकरटा मात्र 1 टाका पाए रहे। ऊ उटा व्यवहार ना करके नुकाय के राखले, सेइले उकार कोनो लाभ नहीं होले। प्रभु उकार उपरे राग करले, कारण ऊ अलस रहे, ऊ टाका उपार्जन नहीं करले और कोनो काम नहीं करले। ऊ उखे घर से निष्काय देले। यीशु खोजेला जतना दिना ऊ घूर के नहीं आवी ततना दिना हमनी उकारले काम करबे। ऊ खोजेला हमनी दोसरा मानकेও ভালোবাসবে, ऊ मानके साहाय्य करे और यीशु में विश्वास करले ऊ मानके शिक्षा दिविले। ताहले ऊ जखान आवी तखान काही बेश उत्तम और विश्वासी दास। তোয় থোড়েটা বিষয়ে বিশ্বাসী হলে হাম তোকে বাগরা বিষয়কের উপরে নিযুক্ত কারবেই। তোয় আফান প্রাভুকের আনন্দকের সহভাগী হয়েলে তেয়ার হওয়া। ছবি নাম্বার 13, ঈশু আরোগ্যকারী। ঈশুকের বাপ্তিস্ম, এটা লিখাল হয় মার্ক 1 অধ্যায় 4 से 11 पद में। ই ছবি মে দেখে পাওয়া থি ঈশু প্রকাশ্যভাবে উকার কাম আর শিক্ষা আরম্ভ হয়ে আগে উকার সঙ্গে যে নাদি মে আদমি হয় উকার নাম जोहान। जोहान जानत रहे एक दिना यीशु भगवान ठिन से आवी। जोहान ई विषय में आदमी मान के सावधान करत रहे। उ जिहुदीमान ठिना प्रचार करके उमान के मन बदलाय के सब मंदता से घूर के यीशु के अनुसरण करा ई कथा कहत रहे। जे मान जोहन केर कथा विश्वास कर रहा है उमान पानी में बपतिस्मो ले रहा है। उमान भगवान के सुखी करेले निजे मन के खराब डहार छोड़ के जीव जतन करेले ई चिन्हा कर रहा है। यीशु जहान ठिना आले। यीशु कखनो भगवान के असंतुष्ट नहीं करले। जोहान যখন यीशुকে বাপ্তিস্ম দেবেলা তখন একটা আশ্চর্য ঘটনা ঘট रहे। सारा खुल गले और पवित्र आत्मा कवितार नियार यीशुकेर उपरे आले। साराक से भगवान केर একটা বাণী শুনাল গেলেই, তোয় আমার প্রিয় বেটা, তোর সে হাম প্রীত। হিয়ায় সে এটাই প্রকাশ পালেই যে यीशु ভগবান সে আলেই হয়। ছবি নাম্বার 14, यीशु সাহায্যকারী মানকে আহ্বান করেলা। এটা লিখাল হয় মার্ক 1 অধ্যায় 14 से 20। यीशुकेर সাহায্যকারী আবদিন মানকের দরকার হয়ে রাহে। উ উমান ঠিনা यीशुकेर বিষয় শিক্ষা দেবে খোঁজেলা। যে উমান দোসরা আদমি মানকে শিক্ষা দেবে পারে। একদিনা यीशु যখন একটা রথকের ধাইর মে जात रहे तखान ई आबदिन मान के माछरी धारे देख रहे। ई आबदिन मान के नाम रहे पितोर और आंद्रियो। यीशु उमन के कहले, आवा हमार अनुसरण करा, हम तुहनी के आदमी धारे सिखाबे। उमन तखने जाल छोड़ के यीशु संगे गेलाय। शेखार पाছে यीशु जाकुब আর जोहनকে হাকালে। উমান তার কথা শুনলায় আর অনুসরণ করলায়। 12 ঝানকে উকার সাহায্যকারী চেলা বানালেই। यीशु যে আশ্চর্য কাম करत रहे সেকে উমান देख रहा। যদি হামনি यीशुकेर বাধ্য রাহি और উকার অনুসরণকারী তাহলে হামনিও উকার চেলা হয়ে পারবো। ছবি নাম্বার 15, একজন আদমি সূচি হলেই। মার্ক 1 অধ্যায় 40 से 45 পদ। একদিন একজন কুষ্ঠরোগী यीशु ঠিনা আলেই। ও यीशुকে সারলেই মিনতি করলেই, কাহালেই, যদি তোর ইচ্ছা হয়ে हमके सूची करे पारबे। দোসরা আদমি ই রোগ লে উকার ঠিনা কেউ যাইলে সাহস নাই পারত রাহায়। কিন্তু यीशुকের খুব দয়া হলেই। यीशु হাত দেখে উকে ছুলেই আর কাহালেই, হামার ইচ্ছা, তোয় সূচি হ। তাখনে উ আবদিন উকার রোগ সে সুস্থ হলেই। উ এতনা সুখী হয়ে রহে যে উ সে কথা সব মানকে কাই বেড়ালে। পাপ আত্মাকের রোগ এক প্রকার। ইটা হামনিকে ভগবান ঠিন সে ভাগ কর দেবেলা। কিন্তু হামনি যদি यीशु ঠিনা যাবেই। ऊ हमनी केर सब पाप से सूचीकारी। ছবি নাম্বার 16, একজন পক্ষঘাতিকের সুস্থতা। এটা লিখা হয় মার্ক 2 অধ্যায় 1-12। একদিনা ঈশু একটা ঘর ভিতরে আদমিমানকে বিষয় শিক্ষা দেওয়াত রাহে। চারজন আদমি একজন পক্ষঘাতিকে বইকে ঈশু ঠিনা আনলায়। ভিড়কের ভিতরে উ ঢুকে নাই পারলে সেইলে উমান ছাইন উপরে খোললায়। দেখা উমান ঠিক ইসুকের আগে উখে লাম্ভাওয়া থায়। ইসু উমানকের বিশ্বাস দেখলে ইসু উ অসুস্থ রোগীকে কাহালেই, বৎস তোয়ে পাপ তোর পাপ ক্ষমা হলেই। কয়েকজন ধারাম নেতা মানে ই বিষয় শুনকে খুব রাগ কারলায়। উমান কাহালায় কেবলমাত্র ভগবানে পাপ ক্ষমা করে পারে। উমান বুঝে নাই পার রাহায় যে ইসুই ভগবান। শিকার পাছে ইসু পক্ষঘাতিকে কাহালেই, উঠ তোর খাটলে আর ঘর যা। আদমিটা সুস্থ হয়ে গেলেই উ উকার খাট উঠায় খুন লেলেই আর উকার ঘর চাল গেলেই। সুস্থতা পাওয়ে কতনা আশ্চর্যজনক, কিন্তু ভগবান ঠিনসে পাপকের ক্ষমা পাওয়ে আউরো বাগরা ভালো। তখন হামনি যায় যুগ জীবন লাভ করে পারবেই। ছবি নাম্বার 17, শুকাল হাত আর কঠিন হৃদয়। मार्क 3 अध्याय 1-6। इठिन हमनी यीशु के भगवान के একটা ঘর में देखे पावा थी। ধারাম নেতা মানো সেঠিনা হায়। এটা সপ্তাহকের একটা বিশেষ দিন যখন জিহুদিমান ভগবানকের আরাধনা करत रहा। ई विशेष दिन में केউ কোনো কাম নাই करत रहा। সেঠিনা একজন আদমি রাহে যেকার একটা হাত শুকাল রাহে। ধারাম নেতামান খেয়াল करत रहा यीशु के भालो कारी की नहीं। उमाने जिहुदीमान के नियम भांग के आराधना में उखे दोषी करे खोज रहा है। সেইলে यीशु उमान के कहले, नियम का कहेला? विश्राम दिना भालो करे ना खराब करे कहेला? दोसरा मान के साहाয্য करे कहेला ना ক্ষতি करे कहेला? ধারাম নেতামান কোনো উত্তর নাই দেলায়। উমানকের মন খুব কঠিন রাহে। ইসু আবদিন মানকে কাহেলা, তোর হায় আঙ্গুর छोड़ दे। ऊ उकार हाथ आगुए दिले और हाथটা ভালো হলে। হামনিকে ভগবানকের সেবা আর আরাধনা কারেক লাগি, কিন্তু ভগবান দোসরাকে শোভে সময় ভালোবাসে আর উমানকে সেবা করে কাহালেই। ছবি নম্বর 18, यीशु ঝড়কে থামালেই। मार्क 4 अध्याय 35-41। ये छवि में हमने यीशु और चेलामान के लाउखा में देखे पावा थी। ऊ माने उके रौत के दोसरा दाने लेगा थाए। হঠাৎ একটা বাড়কা বাতাস উঠলেই তখন লাউকা উপরে উঠে লাগলেই আর লাউকা প্রায় ডুবাত রাহে। यीशु লাউকাকের পাচ্ছে দানিয়ে निंदाल रहे। उकर चेलामान निंदाल से जागाए के कहलाए, गुरु तोय तोर का ख्याल नहीं करिस लिया, हमनी मोरा थे। यीशु जाग उठले और सामुदार और बातास के धमकाले और कहले, तोय शांत हो, तोय चुप्पे रहीन, तोय चुप्पे हो। तखनी बड़का बातास थाम गेले। तखन यीशु चेलामान के कहले, तुहनी काल एतना डराय रहा? तुहनिकेर का हमर उपरे विश्वास नहीं के? चेला माने आश्चर्य होई के कहलाय, ई के जे बातास आर ई समुदार उकर कथा मानेला? हमनी जानिला जे यीशुई भगवान। हमनी केर डार केर कोनोए कारण नहीं खे। यीशु हमनी के अमंगल केर हाथ से रक्षाकारी और कष्ट समय शांति देवे पारी। ई विश्वास हमनी के करे के लागी। छवि नम्बर 19, एकजन जानी भालो होलेই। मार्क 5 अध्याय 25 से 24 पद ने लिखल है। ई भीड़ के भीतरे तोय की एकजन जानी आदमी के देखे पावथेन। वो बार बच्चर से प्रोदो रोग में भुगत रहे। वो सुन रहे जे यीशु रोग भालो करे पारी। सेइले वो मने मने भाबलेই, যদি হাম उकार लुगा छुए पारबेই তাহলেই হাম ভালো হয়ে যাবে। জানিটা উকে ছুলেই আর তাখনে উকার সব ভালো হয়ে গেলে। यीशु বুঝে পারলেই উকার ভিতরে সে শক্তি বাহার গেলেই। সেইলে উ কাহালেই, কে লুগা ছুলেই হায়? यीशुकेर চাইরো দানে অনেক আবদিন রাহায়, কিন্তু সেটা উ जाने पारलेই। আর उकार কাথাই কাহাथे उ डारे डारे यीशुकेर आगे में आलेই আর गोड़ লাগলেই আর উ কানিয়ার ভালো হলেই হায়। সে কে? यीशुকে কাহালেই। यीशु কাহালেই, তোর বিশ্বাস তোকে ভালো করলেই, শান্তি মে চাইল যা। हमनी दोसरा मानठिना जेके नुकविला। यीशु सबके जानेला। उका ठिना आवा और विश्वास करा, उ तोके साहाय्य करे। छवि नम्बर 20, मोराल छुड़ीकेर जीवन लाभ। मार्क 5 अध्याय 20 से 22 और 35 से 43 पद ने। यीशु जाइर नाम केर एकटा आदमी केर घर जायक डाहर में रहे। जाइर एकजन विशिष्ट आदमी रहे। उकर बेटी खूब অসুস্থ रहे, किंतु यीशु आवेक आगे छुड़ीटा मोर गेले। यीशु जाइर के कहले, ना डराओ, केवल विश्वास कर जे हम तोर बेटी के भालो करे पारिला। घर केर भीतरे सब आदिन मान खूब कांदात रहे। यीशु केवल जाइर उकर जानी और 3 जन चेला के लेके जेठिना मोराल छुड़ी के सुतलाय हैं सेहे घर गेलाय। यीशु छुड़ी केर हाथ धार के कहले, ए छुड़ी, हम तोके कहा थी तोय उठ। तखने उठ के छुड़ीटा हिट बेड़ाय लागले और उमाने उके किछु खाइले दिलाय। यीशु केर मरे कुपुरे क्षमता है। जे मान उके विश्वास कराय ना और उके अनुसरण कराय ना, उमान केर कोनोए डरावेक कारण नाइखे। छवि नम्बर 21, एकजन विदेशी केर विश्वास। এটা लिखल है मार्क 4 अध्याय 24 से 30 पद ने। একদিন এক বিদেশি জানি यीशु ঠিনা আলে। उकार बेटी के खारा पात्ता धार रहे। उ यीशु के अनुरोध करले जेन उकार बेटी के भालो करे। यीशु के कहले, उ पहला जिहुदीमान के साहाय्य करेले आले है। उ যদি जिहुदीमान केर आगे विदेशी मान के साहाय्य करे ताहले इटा छावापुतामान के खियाक आगे कुकुरमान के खियाक नियार हुई। किंतु जानी आदमी उके कहले, कुकुर मानेও छावापुतामान केर खायक केर गुड़ागाड़ा मान। পাওয়ায় না। সেইলে যীশু উত্তর দিলেই, হামার উপরে তোর গভীর বিশ্বাস, যাহিন তোয় যেকে মাংলে শেখে পালে। উ ঘার গেলেই और देखलेই খারাপ আত্মা ছুঁড়িকে ছোড়কে ভাগ গেলেই। यीशु शोभे जात मानके ভালোবাসেলা। উ মাঙ্গেলা হামনি শয়তানকের ক্ষমতা উপরে উদ্ধার পাবে পারি। ছবি নাম্বার 22। বুধির বোবা শুনে আর কথা কাহে পারলায়। তা লিখা হয় মার্ক 7 অধ্যায় 31-37 পদ। কয়েকজন আদমি একটা আদমি यीशुके ठिना लेके आलाए, जाना से काला रहे और ऊ भालो से कथा काहेও নাই পারত रहे। यीशु भीड़ के भीतरे से थोड़ेटा दूरे गेलेई, ऊ उकार आंगुर दुई कान में देलेई, सेकर पाछे ऊ मुकलेई আর জিকে ছুলেই। यीशु साराक दाने आई ठलेई। भगवान ठिना विनती करके आदमी के कहले, खोल जाओ। ताखने आदमीन टा শুনে পালেই আর কথা কাহে পারলেই। আদমিন মান আশ্চর্য হয়ে গেল আর কাহালায়, यीशु শোভে ভালোভাবে কারে পারেলা। উ এমনকা কালা আবদিনকে শুনেলে শক্তি और बोबा আবদিনকে কথা কাহে শক্তি দেবেলা। यीशु हमनी कान खोल देवेला, যেন हमनी भगवान के कथा सुने पाविला। ऊ हमनी के मुख में भाषा देवेला, जेटा देई के हमनी भगवान के संगे जैसन कथा कहे उचित और उकार प्रशंसा करे उचित सेहेनियार हमनी करे पारी। छवि नंबर 23। यीशु आंध्रा के आँख देवेला। এটা লিখা হয় মার্ক 8 অধ্যায় 22-26। এই ছবি में हमने একটা आंध्रा आदमी के देखे पावा थी। यीशु ई आदमी के गांव के बाहरे ले गेली। ऊ उकार आँख में थूक के पूछले, তোয় কোনোয় দেখে পাওয়া then? आदमीटा देखे शुरू कर ले, किंतु भालो से देखे नहीं परत रहे। सेले ऊ कहले, आदमी देखे पावा थी, उमन गाछ नियार मने हुआ थे। यीशु और आँख छुलेई, तखन ऊ साफा भावे देखे पाले। ऊ आदमी यीशु के देखे पाए के कतना ना जानी आनंदित और सुखी होए रहे। शैतान के आत्मिक भावे हमनी आंधरा। शैतान নাই खोजेला जे हमनी यीशु के देखबे और उकार विषय जानबे, जेकार द्वारा हमनी उद्धार पाविला, किंतु यीशु पारेला हमनी जाते देखे पाई और बुझे पारी। छवि नंबर 24। शैतानकेर उपरे यीशुकेर शक्ति। এটা লিখাল হয় मार्क 9 অধ্যায় 14-31 पद। एकझन आदमी उकर बेटा के चेलामान छिना ले के आए रहे। ऊ उमन के काई रहे, जेन उकार बेटा के जे खाराप आत्मा धार ले सेके छोड़ाए देवे, किंतु उमान उटा नाई पारलाय। तखन यीशु सेठिना आले, जाखान ऊ खाराप आत्मा यीशु के देखले, तखने ऊ और बेस में धार ले। ऊ माटी में गिर रहे और उल्टा उल्टी करत रहे, मुख से फेफड़ा उठ रहे। आदमीटाकेर खूब कम विश्वास रहे। यीशु कोनोय करे नहीं पारे, किंतु यीशु कहले, जे मान विश्वास कराय ना से मानले সবে সম্ভব। আবদিন মানে देखेले भीड़ करलाय। यीशु खराब आत्मा के कहले, इकार भीतरे से तो निकेश खून चाल जा, আর কোনোদিন इकार भीतरे ना आवे। खराब आत्मा उके छोड़ के चिचिया के उठ के चाल गेले। ই ঘটনা কের কিছুদিনা প্রভু যিহুদি নেতামানকে यीशुকে মরালায়। কিন্তু তখনও यीशु সবসে বাগরা আশ্চর্য কাম কারলেই। উ মরাল সে জিকে উঠলেই। উ যায় যুগ লাগুন শায়তান আর মোরায়কে হারালেই। দুনিয়া মে যাতনা দেব দেবী আত্মা বিশিষ্ট সবসে यीशु বাড়কা और ই সব উপরে উকার শক্তি হয়, কারণ यीशुই হিকে একমাত্র সত্যে ভগবান।